نیچے اتریں گے کیونکہ میرے قافلے سے یہاں پر کوئی نہیں آیا اور کسی کو آنے نہیں دیا، اجازت نہیں تھی۔ طرف قبر مبارک ہے وہ سید الشہداء سیدنا امیر حمزہ رضی اللہ تعالیٰ عنہ کی مزار مبارک ہے۔ آپ اس پہاڑ کے بارے میں ہمارے آقا صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ یہ عہد ہم سے محبت کرتا ہے اور ہم عہد سے محبت کرتے ہیں اور یہ عہد ہمارے ساتھ جنت میں ہے۔ دیکھیں جی اتنی بڑی کھجور۔ اشرا مبشرہ کا آپ نے نام سنا ہوگا، اشرا کا معنی 10 ہے، مبشرہ کا معنی بشارت دینا، خوشخبری دینا۔ بنجريال عجوة المدينة هذا عجوة؟ هذا عجوة۔ یہ آقا کریم کے کریم چاچا ہیں سید الشہداء امیر حمزہ رضی اللہ تعالیٰ عنہ، ان کے وسیلے سے جو بھی دعا کیجیے وہ رد نہیں ہوتی، قبول ہوتی ہے۔ جی ماشاءاللہ جی ابھی اس وقت ہماری مکہ سے روانگی ہو چکی ہے اور اب اس وقت ہم مدینہ کی سرزمین پر پاؤں رکھ چکے ہیں اور راستے میں مسجد قباء آتی ہے۔ یہاں پر ہمیں 20 منٹ کا ٹائم دیا گیا ہے نماز پڑھنے کے لیے، تو آئیے الحمدللہ یہاں پر ہم نماز ادا کریں گے۔ بنجريال عجوة المدينة هذا عجوة؟ هذا عجوة يا ابوي، عجوة مسنة، هذا طيب هذا اور بات صلی علیہ کی بات صلی۔ عجوة بنجريال۔ یہاں تو مدینہ میں بڑی سستی ہے کھجور، وہاں تو 30-40 روپے کلو تھی، یہاں یہ آدھا کلو 5 درہم کا دے رہا ہے، تو میرے خیال سے یہ ٹھیک ہے۔ اور ہمیشہ یہاں پر جو ہے نا کھجور آپ کو مدینہ میں آ کر خرید کرنی چاہیے۔ اچھا جی ماشاء اللہ۔ اے محبوب آپ کا مبارک چہرہ بار بار آسمان کی طرف اٹھانا ہم دیکھ رہے ہیں اور ہم جانتے ہیں کہ آپ کیا چاہتے ہیں، تو ابھی اپنا چہرہ مبارک مسجد اقصیٰ سے ہٹا کر بیت اللہ شریف کی طرف پھیر دیں۔ جس طرف آپ اپنا چہرہ مبارک پھیر دیں گے ہم اسی طرف آپ کا قبلہ بنا دیں گے۔ تو حجاج کرام نماز میں 2 رکعتیں ہو گئی تھی، 2 ابھی باقی تھی۔ نماز ہی کی حالت میں جیسے ہی قبلہ تبدیل کرنے کا حکم ہوا تو آپ صلی اللہ علیہ وسلم اس طرف نماز پڑھا رہے تھے، مطلب کہ جب جیسے ہی قبلہ تبدیل کرنے کا حکم ہوا 2 رکعتیں ہو گئی تھی، 2 ابھی باقی تھی کہ آپ صلی اللہ علیہ وسلم نے اپنا چہرہ مبارک اس طرف دوسری طرف پھیر لیا۔ جو پیچھے 10 صحابہ کرام نماز پڑھ رہے تھے انہوں نے بھی آپ صلی اللہ علیہ وسلم کے پیچھے آپ کی اتباع کرتے ہوئے اپنا قبلہ تبدیل فرما لیا، اور اسی جگہ پہ آپ صلی اللہ علیہ وسلم نے 10 صحابہ کرام کو جنت کی بشارت دی ہے۔ اشرا مبشرہ کا آپ نے نام سنا ہوگا، اشرا کا معنی 10 ہے، مبشرہ کا معنی بشارت دینا، خوشخبری دینا۔ اسی جگہ پہ آپ صلی اللہ علیہ وسلم نے جنت کی خوشخبری دی ہے۔ مزید انشاءاللہ آگے تفصیل آپ کو بتا دوں گا۔ ابھی ہم پہنچ چکے ہیں، کھجوروں کا اسٹول ہے، یہ پیچھے صحابہ کرام کے گھر ہیں اور یہاں پہ کھجوروں کا اسٹول ہے۔ آپ وہاں جا کے کھجوریں چیک کریں، آپ کو پسند آ جائیں تو وہاں سے خرید سکتے ہیں۔ یہاں پر جو عجوہ کھجور ہے بہت ہی سستی ہے۔ ماشاءاللہ جی بڑی پیاری پیاری کھجوریں پڑی ہیں، اتنی بڑی کھجور دیکھیں جی میری انگلی کے برابر ہے، دیکھیں جی اتنی بڑی کھجور۔ اللہ اللہ 40 کلو نے 40 کلو نے اللہ اللہ 40 کلو نے 40 کلو نے۔ چائے ہم نے خرید لیا، ابھی تھوڑا یہاں سے سموسے اور پکوڑے خرید لیتے ہیں۔ اچھا جی وين مکان؟ آجا اچھا یہ جی جی السلام علیکم میرے دوستو، اس وقت میں موجود ہوں مسجد قبلتین میں، اور مسجد قبلتین ایک بہت ہی خاص جگہ ہے، اور جب بھی مدینہ آئے تو ہر مسلمان بھائیوں کو اس جگہ کی زیارت کرنی چاہیے۔
ख़ास बात यह है कि यहाँ पहले जो मुसलमान नमाज अदा किया करते थे तो वो इस तरफ किबला की तरफ, यानी किबला अव्वल की तरफ, जहाँ पर आज हमारा फ़लस्तीन में किबला अव्वल मस्जिद अक्सा मौजूद है, तो उस तरफ मुँह करके मुसलमान नमाज पढ़ा करते थे। बहरहाल ये तफसील बहुत लंबी हो जाएगी अगर मैं आपको तफसील बताना चाहूँ तो। लेकिन जब हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज पढ़ा रहे थे और 2 रकात नमाज पढ़ा चुके थे, तो उसके बाद अल्लाह की वही नाजिल हुई। उसके बाद हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज पढ़ाते हुए इस तरफ मुँह घुमा लिया खाना काबे की तरफ, और आज तक हम इसी साइड की तरफ मुँह करके नमाज पढ़ते हैं। यार ये कौन सी जगह है? मैं बताता हूँ ना भाई। अच्छा चलो चलो ठीक है। जहाँ हम खड़े हैं ये वो ओहद का मकाम है, और ये ओहद पहाड़ है मुकम्मल, आप सब देख सकते हैं। ये प्यारा पहाड़ है जिस पहाड़ के बारे में हमारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि ये ओहद हमसे मोहब्बत करता है और हम ओहद से मोहब्बत करते हैं, और ये ओहद हमारे साथ जन्नत में जाएगा। तकरीबन 7.5 किलोमीटर लंबा है और 300 मील चौड़ा है। हुजाज कराम ये जन्नती पहाड़ है। हुजाज कराम इसी के दामन में दीन इस्लाम की दूसरी बड़ी जंग लड़ी गई थी। तो हुजाज कराम आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 700 सहाबा किराम के साथ यहाँ जब तशरीफ़ लाते हैं और सफ़े बनवाते हैं जंग के लिए, तदबीर फरमाते हैं, 50 तीरंदाजों को उस पीछे पहाड़ी आप देखे सामने जबल रुमा, जो मैंने आपको पहले बताई थी। जबल का मानी पहाड़ है, रुमा का मानी तीरंदाज। जो महर तीरंदाज थे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस पहाड़ पर तैनात फरमाया और उनको हुक्म इरशाद फरमाया कि चाहे कुछ भी हो जाए, जंग हम यहाँ किसी भी हाल में आपने से नीचे नहीं। हुजाज कराम जब जंग शुरू हुई, इस तरफ से कुफार आए और वहाँ जो हमारे सहाबा कराम तशरीफ़ फरमा थे, उन्होंने ऐसी तीरों की बारिश की कुफार पर कि कुफार मैदान छोड़ के भाग गए। पहली दफ़ा उनको ज़लीलत और रुसवाई हुई और उनको हार हुई, और हमारे सहाबा कराम, हमारी जीत हो चुकी थी और जंग हम जीत चुके थे पहली दफ़ा। हुजाज कराम वहाँ पे जो सहाबा कराम तशरीफ़ फरमा थे, उन्होंने ये सोचा कि जंग हम जीत चुके हैं और कुफार भी दूर दूर तक नज़र नहीं आ रहे। इस वजह से वो जो है 50 की जगह बैठे थे, 50 में से 40 नीचे आ गए, 10 फिर भी ऊपर ठहर गए। हुजाज कराम हज़रत उस वक्त जो कुफार के सिपह सलार थे वो हज़रत सैयदना खालिद बिन वलीद रज़ी अल्लाह ताला अन्हु थे, जो उस वक्त अभी ईमान नहीं लाए थे, आप बाद में ईमान ले आए थे। आप ये नुक्ता भी नोट फरमा रहे, उस वक्त जितने भी कुफार आए थे लड़ने के लिए, बाद में वो आहिस्ता आहिस्ता ईमान ले आए थे और अक्सर फतह मक्का के दिन ईमान ले आए थे। तो हुजाज कराम हज़रत खालिद बिन वलीद रज़ी अल्लाह ने देखा कि वो मोर्चा खाली है जिसकी वजह से पहले कुफार को शिकस्त हुई थी। वो पीछे से आके उन्होंने ऊपर पहाड़ी पर हमला किया, 10 सहाबा कराम को ऊपर ही शहीद कर दिया, और फिर मैदान में इतनी जंग हुई कि जो जंग जीती हुई थी वो दोबारा जो मैदान जंग का नक्शा ही तब्दील हो गया, और हमारा यहाँ पे इतना नुकसान हुआ कि 70 सहाबा कराम हमारे यहाँ पे शहीद हुए थे। जिनमें मुसलमानों का सबसे बड़ा नुकसान था वो हमारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बहुत ही प्यारे चचा गवर्नर मदीना सैयदुश्शुहदा अमीर हमज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु आप शहीद हुए, और आपको इस हाल में कुफार में बेदर्दी से शहीद किया कि आपके जिस्म मुबारक के 11 टुकड़े कर दिए गए। हुजाज कराम हमारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ़ फरमाते, इसी तरह खबरें आती रहीं, या रसूलुल्लाह फलां साहबी रसूल शहीद हो गए, फलां साहबी रसूल शहीद हो गए। आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ते रहे इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। आखिर में एक साहबी रसूल होकर आपकी बारगाह में हाजिर होकर अर्ज़ करने लगे, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपके प्यारे चचा सैयदुश्शुहदा अमीर हमज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु आप भी शहीद हो गए, और आपको इस हाल में शहीद किया गया कि आपके जिस्म मुबारक के 11 टुकड़े कर दिए गए। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इतना रोए कि आपकी दाढ़ी मुबारक आंसू से तर हो गई, और अब ताला की बारगाह में चेहरा मुबारक आसमान की तरफ उठाया और अर्ज़ करने लगे, या अल्लाह अब तो हमसे राज़ी हो जा कि मैंने तेरे दीन इस्लाम की खातिर अपना सब कुछ कुर्बान कर दिया। तो हुजाज कराम 70 सहाबा कराम हमारे यहाँ पे शहीद हुए, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपके दंदार मुबारक भी शहीद हुए, और आप जख्मी हालत में और पहाड़ में तशरीफ़ ले जाते हैं। सामने आप देख सकते हैं दरार पड़ी हुई है पहाड़ में, छोटा सा पहाड़ है, वाइट कलर का घर है, इसके ऊपर देखें नज़र आ रही सबको, इस तरह दरार पहाड़ फटा हुआ है, दरार नज़र आ रही सबको। जी जी, ये सुर्ख कलर के छत वाला जो है झंडे वाला सब झंडा इसके ऊपर देखिए,
ग्रीन कलर का झंडा है सामने ऊपर देखिए, नजर आ रही सबको जी। पहाड़ फटा हुआ दरार है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यहाँ जब तशरीफ ले गए उस वक्त ये पहाड़ खुला हुआ नहीं था। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मौइज़ा हुआ, ये पहाड़ भी खुल गया और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वहाँ तशरीफ ले गए। तो हुज्जाज कराम पहले तो लोग जाते थे, अभी तो उन्होंने बिल्कुल सीमेंट लगा के बंद कर दिया इसको। पहले जो हाजी जाते थे वो बताते हैं कि यहाँ से इतनी प्यारी खुशबू आती है कि जब हमारे आका सुना भी यहाँ से तशरीफ लेके गए। हुज्जाज कराम ये वो ओद पहाड़ है, जन्नती पहाड़ है, इसको देखना भी सवाब है। ये जन्नत में जाएगा। आपने फरमाया कि ये ओद हमसे मोहब्बत करता है और हम ओद से मोहब्बत करते हैं और हमारे साथ जन्नत में जाएगा। ये खूबसूरत पहाड़ है, जन्नती पहाड़ है। रब ताला की बारगाह में दुआ है कि रब ताला हम सबको जन्नत में ये देखना नसीब फरमाए। 70 सहाबे कराम जब शहीद हुए तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इरादा फरमाया कि इनको जन्नतुल बकी में जाके दफन फरमा दें। तो ये ओद पहाड़ रोने लगा और साथ चलने लगा। तो आपने फरमाया कि ए ओद तू क्यों रोता है और हमारे साथ क्यों चल रहा है? तो ये आज चलने लगा, या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये शुहदा ओद मेरी दामन में शहीद हुए हैं, इनको इधर ही दफन फरमा दें तक क़यामत तक मैं इनकी ज़ियारत करता रहूँगा। तो हुज्जाज करम आज बुध का दिन है, सुन्नत पे भी अमल हो गया है क्योंकि आप सल्लम यहाँ पे तशरीफ लाते बुध के दिन और इन शुहदा ओद को सलाम भी पेश करते, कलाम पेश करके दुआ करते। हुज्जाज करम आए इंशाअल्लाह मैं आपको मज़ारों की निशानदेही भी करा देता हूँ और सलाम भी पेश करता हूँ। चेयर से एक साइड पे इधर हो जाए ना, लेडीज़ के सामने आने में इस जगह। अच्छा ये सामने सबसे पहले देखें ब्लॉक लगे हुए, ब्लैक कलर के नज़र आ रहे हैं सबको सामने से। ये सामने जो हमारे ब्लॉक लगे हुए हैं, यहाँ पे 3 सहाबे रसूल आराम फरमा रहे हैं। सबसे पहले जो हमारी तरफ कब्र मुबारक है वो सैयदुल शुहदा सैयदना अमीर हमज़ा रज़ी अल्लाह तआला अन्हु की मज़ार मुबारक है, आप आराम फरमा रहे हैं। इसके पीछे 2 सहाबी रसूल हैं, हज़रत सैयदना अब्दुल्लाह बिन जहाश रज़ी अल्लाह तआला अन्हु और दूसरे मुसअब बिन उमैर रज़ी अल्लाह तआला अन्हु। 3 सहाबे कराम यहाँ पे आराम फरमा रहे हैं। बाकी 2 सहाबे आप दीवार देखें, छोटी सी दीवार है, छोटी हुई दीवार नजर आ रही सबको। 67 सहाबे कराम वहाँ पे इज्तिमाई कब्र है, एक कब्र में सब 67 सहाबे कराम आराम फरमा रहे हैं। मुख्तलिफ रिवायत हैं, उसमें कहा जाता है कि जन्नतुल बकी में भी कुछ की कब्र हैं, लेकिन अक्सर रिवायत यही है कि 70 सहाबे कराम यहाँ पे जो शहीद हुए उनके यहीं पे मज़ारात हैं। 3 यहाँ पे आराम फरमा रहे हैं, 67 वहाँ पे आराम फरमा रहे हैं। हुज्जाज कराम इंशाअल्लाह आप इनको सलाम पेश करेंगे। और एक बात ये भी नोट कर लें कि ये आका करीम के करीम चाचा हैं सैयदुल शुहदा अमीर हमज़ा रज़ी अल्लाह तआला अन्हु। इनके वसीले से जो भी दुआ की जाए वो रद्द नहीं होती, कबूल होती है। तो पहले इंशाअल्लाह सलाम पेश करके फिर हम इनको दुआ करेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। अस्सलामु अलैकुम या शुहदाए उहद। शुहदाए उहद। अस्सलामु अलैकुम। अस्सलामु अलैकुम या सैयदना या सैयदना अमीर हमज़ा रज़ी अल्लाह तआला अन्हु। अस्सलामु अलैकुम। अस्सलामु अलैकुम या सैयदना मुसअब बिन उमैर रज़ी अल्लाह तआला अन्हु। अस्सलामु अलैकुम। अस्सलामु अलैकुम या सैयदना अब्दुल्लाह बिन जहाश रज़ी अल्लाह तआला अन्हु। अस्सलामु अलैकुम। अस्सलामु अलैकुम या शुहदाए उहद। या शुहदाए उहद। अस्सलामु अलैकुम। अस्सलामु अलैकुम या शुहदाए उहद। या शुहदाए उहद। हुज्जाज कराम एक बार अलहम्द शरीफ 3 बार कुल शरीफ अव्वल आखिर दुरूद शरीफ पढ़े फिर इंशाअल्लाह दुआ करेंगे। आपकी दिल में नेक तमन्ना हाजते हैं, इंशाअल्लाह इन शुहदाए उहद की बारगाह में दुआ करेंगे, रब ताला कबूल फरमाएगा। आमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला सल्लिम। या अल्लाह जितना भी कलाम पाक पढ़ा गया हुज्जाज कराम ने पढ़ा अपनी बारगाह में कबूल फरमा। इसका सवाब प्यारे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में तोफ़तन नज़राना हजरत पेश करने कबूल फरमा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वालिदैन का ईमान की बारगाह में पेश करने कबूल फरमा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तमाम अज़वाज मुतहहरात उम्महातुल मोमिनीन की बारगाह में पेश करने कबूल फरमा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जितनी भी आल पाक है बिलखुसूस सैयदना इमाम हसन इमाम हुसैन रज़ी अल्लाह तआला अन्हु, बीबी फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह तआला अन्हा की बारगाह में पेश करने कबूल फरमा। जितने भी जन्नतुल बकी में जन्नतुल मौला में आराम फरमाए तमाम की बारगाह में पेश करने कबूल फरमा। तमाम शुहदाए बदर बिलखुसूस शुहदाए उहद की बारगाह में पेश करने कबूल फरमा। बिलखुसूस आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के प्यारे चचा सैयदुल शुहदा अमीर हमज़ा रज़ी अल्लाह तआला अन्हु की बारगाह में पेश करने कबूल फरमा। हज़रत सैयदना अब्दुल्लाह बिन जहाश और हज़रत सैयदना मुसअब बिन उमैर रज़ी अल्लाह तआला अन्हुमा की बारगाह में पेश करने कबूल फरमा। तमाम जुमला शुहदाए उहद की बारगाह में पेश करने कबूल फरमा। या अल्लाह इन सहाबा किराम ने हम तक कलमा पहुंचाने के लिए अपनी जानों के नजराने पेश किए। या अल्लाह इनकी बारगाह में ये कुरान पाक का सवाब पेश करने इन तक पहुंचा। या अल्लाह हज़रत सैयदना आदम अलैहि सल्लम के बाद तक जितने भी मुमिनीन मुमिनात मुस्लिमीन मुस्लिमात
حالت ایمان میں درست چلیں گے تمام کی روحوں کو پیش کرنے قبول فرما یا اللہ بالخصوص جتنے بھی حجاج کرام ہاتھ اٹھا کے کھڑے ہیں یا اللہ ان کے ماں باپ بہن بھائی رشتہ دار اس دنیا سے چلے گئے تمام کی روحوں کو پیش کرنے قبول فرما تمام کی قبروں کو جنت کا باغ بنا تمام کی کامل بخشش اور مغفرت فرما یا اللہ ہماری غلطی کوتاہیوں کو معاف فرما ہمارا یہاں پہ حاضر ہونا اپنی بارگاہ میں قبول فرما یا اللہ جتنے بھی حجاج کرام ہاتھ اٹھا کے کھڑے ہیں یا اللہ ان میں جتنے بھی پریشان ہیں بے اولاد ہیں بے روزگار ہیں یا اللہ قرض دار ہیں کسی بھی پریشانی میں مبتلا ہیں یا اللہ شہداء احد کا صدقہ ان کی پریشانیوں کو دور فرما ان کے رزق حلال میں برکتیں عطا فرما قرضوں سے نجات عطا فرما بیماریاں دور فرما یا اللہ حرام کے رزق سے محفوظ فرما حلال کا وسیع روزگار عطا فرما یا اللہ آج یہ اکیلے آئے ہیں دوسری بار ان کو توفیق عطا فرما کہ ان کے ساتھ فیملی اور ماں باپ بہن بھائی ساتھ ہیں یا اللہ عالم اسلام کی خیر فرما تمام مسلمانوں کی خیر فرما برما کشمیر فلسطین غزہ کے مسلمانوں کی مدد فرما یا اللہ ملک پاکستان کی خیر فرما یا اللہ ملک پاکستان کو امن کا گہوارہ بنا اے اللہ ہمارے حکمرانوں کو ہدایت نصیب فرما جو بے گناہ قید لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین حسبنا اللہ ونعم الوکیل نعم المولا ونعم النصیر وصلی اللہ تعالی علی خیر خلق محمد وعلی آلہ وصحبہ اجمعین حجاج کرام آپ ماشاءاللہ سفر میں تھکے ہوئے ہیں گاڑی کی طرف چلیں تاکہ انشاءاللہ اب جی ہم اس پہاڑی پر چڑھیں گے. یہ جو پہاڑی جب احد کی لڑائی ہوئی تھی تو صحابہ کرام کو حضور پاک صلی اللہ علیہ وسلم نے کہا تھا کہ آپ یہاں پر تشریف رکھنا اور جب تک کہ میں نہ کہوں. تو یہاں پر 50 صحابہ کرام اس پہاڑی پر موجود تھے اور یہودیوں کو انہوں نے تیر برسائے اور کافی شکست کا سامنا ہوا یہودیوں کو. انہیں یہ پتہ چلا کہ اب شاید ہمیں فتح نصیب ہو چکی ہے کیونکہ یہاں سے یہودی بھاگ نکلے تھے. اس کے بعد پھر 40 صحابہ کرام نیچے آئے اور 10 اوپر ٹھہرے. تو جیسے پتہ لگا یہودیوں کو تو وہ ان پر لپک پڑے اور ان 10 صحابہ کرام کو بھی شہید کر دیا. اس کے بعد پھر یہاں پر کافی شہداء کرام شہید ہوئے اور مسلمانوں کو یہاں پر کافی نقصان کا سامنا ہوا. آخرکار اللہ کی رحمت سے اور ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کے صدقے یہ جنگ میں مسلمانوں کو فتح نصیب ہوئی. تو آئیے اس پہاڑی پر چڑھتے ہیں. یہ جی ہم اوپر آ چکے ہیں اس پہاڑی پر. ماشاءاللہ جی یہ وہ پہاڑی ہے. سانس پھول گیا ہے. چھوٹی سی پہاڑی تھی اس پر چڑھنے سے. سامنے جی قبرستان ہے جہاں پر صحابہ کرام آرام فرما رہے ہیں. مدینہ میں ایک چیز میں نے دیکھی ہے کہ یہاں پر کھجوروں کے باغ بہت زیادہ ہیں. اسی لیے یہاں پر کھجوریں بھی کافی سستی ہیں. نیچے اتریں گے کیونکہ میرے قافلے سے یہاں پر کوئی نہیں آیا اور کسی کو آنے نہیں دیا, اجازت نہیں تھی. تو یہاں سے جلدی سے اتریں گے نیچے کیونکہ باقی لوگ گاڑی میں جا کر بیٹھ چکے ہیں.